नमस्कार प्रणाम। हम उदय उजाला चैनल शॉर्ट में लोगों के स्वागत बा। और हम ही कहे के चाहता नहीं कि एगो हमार गीत बहुत सुंदर सैड सॉन्ग रिलीज भइल बा और वो सैड सॉन्ग में हम दोनों काम किए हैं और कोशिश किए हैं कि अच्छा एक्टिंग करें। बाकी एक सॉन्ग एक ही है, 2 वीडियो बना है। एक हमारे छोटे चैनल पे है। उस गीत का हमने बोल लिखा है। कौन सा बोल है उस पर? नहीं, एक बड़े वाले चैनल पे है जिसका सिंदूर के जख्म। वीडियो देख लो वालो और अच्छा प्यार गुलाब दे लो और कमेंट जरूर कर लो कि हमने के कोशिश की जरूर कैले बने से एक्टिंग करे गए। सही बा या गलत बा जो ही बा कमेंट में खाली जरूर बताएंगे। उदय उजाला सरगम चैनल पर रिलीज बा। आ एगो सॉन्ग रिलीज बा जौन में एक्टिंग बहुत बढ़िया कैले बनी सन। उदय नैना साइड चैनल के नाम हो। में गीत के बोल बा कौन सा बोल है वो? आसमा। कौन सा आसमा है ना? रोवे आसमा। अच्छा, रोवे आसमा एगो टुका सिंदूर के जख्म गीत के बोल बा। हर की दिल के चाहला किसे का होई, किस्मत में जब न होई। आई गीत के लिखे बड़े हसमत जोशीला जी, धूम बनौले बड़े ओम प्रकाश जी, म्यूजिक डायरेक्टर ईश्वर जी। रिकॉर्डिंग भइल बा नई दिल्ली नोएडा मुकेश मुरारी जी के स्टूडियो में। तो गीत के सुनी लो कैसन लागल बा, वीडियो के एक्टिंग और गाना कमेंट में जरूर बताए। उम्मीद बा कि अच्छा प्यार दुलार मिली। आ रील भी बनाई लो से रील पे भी बा सॉन्ग, इंस्टा पे फेसबुक इंस्टा सब साइड पर गाना बा। रील बनाई लो। यह कहे के चाहता नहीं हो। उम्मीद रखन कि अच्छा प्यार दुलार दे हम लोग और आगे भी छठ के बहुत सुंदर सुंदर गीत गा जा रहा बनी जो उनकी सही में ओरिजिनल छठ के धूम का हाला। ऐसे भी होला कि कोनो गाना के ट्रिक पका दे, लेकिन एगो ऐसा गीत बहुत बढ़िया सॉन्ग बा, धूम अच्छा बाटे। वो अगला वीडियो में आकर वो लोग बताए। तो नमस्कार, जय भोजपुरी, जय बिहार।